यज्ञेन यज्ञमयजन्त देवास्तानि धर्माणि प्रथमान्यासन् ते हनाकं भजमानस्य जन्त यत्र पूर्वे साध्याः सन्ति देवाः। ॐ राजाधिराजाय प्रसंय साहिते नमो वयं वै श्रवणाय कुर्महे समे कामान् कामकामाय मह्यं कामेश्वरो वै श्रवणो दधातु कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः। ॐ स्वस्ति साम्राज्यं भौज्यं स्वराज्यं वैराज्यं पारमेष्ठं राज्यं महाराजमाधिपत्यसंबन्धवर्या ईशात् सार्वभौमः सार्वाजुषान्तादापरार्थात् पृथिव्यै समुद्रपर्यन्तादा एकराळिति तदप्येष श्लोको विगीतोऽमृतः परिवेष्टारो मृतस्याभिसङ्गृहे आविशिक्षतस्य कामप्रेर्विश्वे देवाः सभासद इति। ॐ एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ती प्रचोदयात्। ॐ नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णुः प्रचोदयात्। ॐ महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्। ॐ कात्यायनी च विद्महे कन्याकुमारी धीमहि तन्नो दुर्गी प्रचोदयात्। मन्त्राक्षतपुष्पं समर्पयामि।